तेरा भी के रोला राखे जा है। ले। के रोला कर राख्या घर में? के रोला कर राख्या सै, सारी हाण का यो राणी गण रहे सै। या बहू इसी आ री सै, ये छोरी की गेल्या जिद्दी लगाई रखे है। छोरी गेल्या के जिद्दी लाई रखे? छोरी तो तड़के पराई हो जाएगी, ब्याह थी अपना घर आ जाएगी। ये बात ने कौन समझावे इस ताई? जमा न्यू लगा दिया, जणु तो दरानी जिठानियां का बैर सै। एक बार ननद भाभी का आपस में लाड होना चाहिए, इस बहू के बेरा नी के दिमाग में आ री है। सोची तो हमने भी न्यू ए थी। बेरा ना, या छोरी के बेरा जी बोल ल्यो। जब मुंह पर ये दाल पड़ के खाणा ना आवेगी, जणु तो बेरा ना इसते ही के कह दिया। अच्छी बात तो सै कोनी, न्यू सारी हाण घर में कलेश। के कहूँ, के मैं कदी बे कहूँ सूं, मन्ने भी बोलते मुंह में घालण को होवे है। तन्ने भी छो माजे है। जवाब दे स्यामी पलट के ने। एक बात और स्याणी, मैं तो कंधा ही सुथरा कोन लागूंगा। छोरा ने कह दिया कर, छोरा समझा दे। बस न्यू देख रही हूँ, मका अक्कल लाग जा, ना तो आज का जमाना इसा आ रहा सै। छोरे ने कहूंगी कि मैं उसने कह दिया, मन मन और न्यू कह देगी, सिखा दिया बेटा, या हाँ। बुढ़िया ना बसण दे रही म्हारा तो घर। एक बात और है, तू छोरा ने कह दे, और छोरा बहू का मन करा मार दे, के बेरा के सोच जा, ऊं जोड़े गल में घल जाएंगे अपना। इतना भला तो अपने छोरे ने भी मन्या लगावे, अकू तक के मैं कहूंगी, और वो बहू ने धमका देगा, पूरा गुलाम सै बहू का। अरे गुलाम तो बनना पड़े है, के करे, घर तो बसाना है। हाँ, गुलाम में बनना पड़े सै, जमाना ऐसा हो गया आजकल का। पर यो इसका मतलब यो थोड़ी ना है कि छोरी ने मैं घर तै काढ दूं। एक बात और है, इस बहू का न्यू तो बेरा लागे किस बात पर चढ़ा है या। या किस बात पर के चढ़ा है? सिर्फ यो रोला सै कि मेरे तै काम की मत कहो। इब घर ने बहू आ रही सै, बहू तै काम की ना कहूँ, तै के बेटी तै कहूँ? एक बात और है, काम तो ले रल मिल के चाहे कौन सी कर लो, घर में कलेश अच्छा कोनी होंदा। मैं तो या कहूँ, काम की कोनी कहंदा मैं, काम छोरी ना करो या बहू ना करो। बात इसी सै, जो बहू के काम करने का मतलब सै, वो बहू ए करेगी। अरे न्यू कहा करे, बेटी पर भी असर पड़े सै इन बातां का। वो बड्डे स्याणे कहते हैं, बोले, देखेगी आप बाप घर और बरतेगी आप घर। जब वह हाड़ा भाभी ने ये काम करती देखेगी, तो वो अपने घर ने जाकर न कल न कड़े काम करेगी। उड़े भी यानी ये पत्थर मारेगी म्हारी आली भी। बात तो ठीक है, फिर मेरे तो समझ में कोनी आंदी, करूँ के? तन्ने तो क्या मना करना और क्या कहना, भाई बात सै तो घर की बात सै। तो यही तो निपटेंगे। एक बात और, मैं तो कंधा ही सुथरा कहूँ लागूं, जब मैं कहूँगा तो न्यू कहण लाग जाएंगे, अक सुसरा भी गैल पड़्या रहे हरी। ना, ना, तन्ने के मैं कहने की जरूरत ना सै, बस न्यू सै। यो तो जिक्र चल गया तो तेरे आगे कह दी, ना तो लुगाइयां की बात लुगाइयां ही ताई सीमित। मेरी बात सुन, तो सुलट लिए, ठीक सै। और मैं तो एक बार काम सै धर्मा धोरै जाके आऊँ था, जा कहो तो जा आऊँ। ना जा क्यों ना आवे, काम सै तो जाना ही पड़ेगा। हाँ। तू भी इसी बात करे जाऊं तो मेरे तो बूझे बिना के मैं काम ना करता, काम तो करने ही पड़ेंगे। अरे काम तो करने पड़ेंगे, फिर मैं तेरे तै सलाह ही लूँ, इसमें क्या बुराई है? इतने बेरा तो होना चाहिए, मैं कड़े जाऊँ, कड़े नहीं। सलाह तो बावड़ा के काम की होया करे, न्यू थोड़ी ना होया कि किधर जावे जब भी बूझ के, वो पड़ोसी सुनेगा तो के कहेगा, हैं? बूझे बिना तो के काम मना करता। चलो ले ठीक सै, आगे टाल कर दे। हाँ, देख ले, तू समझा के आ गई थी ना, मैं कि मैं नहीं बोली, इब आगे तो आके खब्बी करे है, जद मैं के करूं? ए बेटी, थोड़ी सी हलीमी बरत लिया कर। माँ, इब भी मेरी ए गलती काढे है। मैं न्यू कहूँ, मैं बहू कोन्या, मन्ने भी बेटी के रूप में देख्या कर। आए बेटी, हम तो कदे न्यू ना कहते तू बहू है, म्हारे खातर तो तू भी तमन्ना जिसी ए है। रहण दे माँ, इतना झूठा प्यार दिखाण की तो जरूरत ना सै, बस अपनी बेटी ने समझा के रख्या कर। अब बेटी इसा के कह दिया, क्यों बात सै तो मन्ने बता, मैं कहूंगा उस छोरी ने तो। बाबू, माँ न्यू कह है ना, अक मैं तो तन्ने बेटी की जुए राखूं, तमन्ना जिसी समझूं सूं। कहण में अर करण में बहुत फर्क हो सै। मैं तो काम के लागी रहूं, तो भी मन्ने आके काम की कहेगी, अर बेटी बैठी रह, तो भी उसने खड़ी करके पानी का गिलास ना मंगा सके। आए बेटी, इसी बात तै ना सै, जो उसके करण का काम है, मैं उसने कहूँ हूँ। रही बात है कि मैं उसका फिर पढ़ाई का काम भी हो जा है। रहण दे माँ, उसने तो तू झूठी थाली ना उठाण दे। अर मैं तन्ने न्यू ना कहती, अक उसके हाथ में तै किताब खोस के काम करवा, अर जब ठाली बैठी रहे तब तो करवा ही सका हाँ। ए, मैं तै न्यू चाहूँ सूं, तम रोला ना करो, रल मिल के दोनों जणी काम कर लियो। माँ, रोला इसे बात का है, तू तो चाहवे न्यू है, अक मैं तो नौकर की जू लागी रहूं आगे पाछे सारे दिन, अर बेटी बैठ के खावे। बेटी, जब तेरे ते छोटी सै, तू राजी राजी बोल के ऊपर काम करवा लिया करे, बात बात पे लड़ाई क्यों करया करो? माँ, तन्ने हाथ दे रखे हैं सारे, काम करती तो कोन्या, राजी बोलो चाहे छो में बोलो, बराबर जवाब दे है। अच्छा ठीक सै, तू रोला ना करे, मैं करड़ी कर दूंगी उसने, कोना देवेगी जवाब तने। बेटी समझावांगे, अर घर में रोला अच्छा कोनी होंदा। मेरी लाडो, तू तो समझदार सै, वा बालक सै, कोई बात कोनी। बाबू, मैं किमे रोला ना करती, मान लिया तमन्ना तो बालक सै, पर माँ तो घणी ए समझ सै माँ में तो। ते जब ठीक सै बेटी, इब रोला मन्या घालै, देख पड़ोसी भी न्यू सुनेंगे कि इनके घर में रोला हो रहा सै। कोई बात ना, कर ले काम। न्यू तो मन्ने बेरा सै, कळियारी तो या ही है, आगे पाछे ले सै अर छोरी के सिर पर चढ़ जा सै। और वा ही बात है, म्हारी उस पर पार बस आवे है, हम तो ये ना कह सकां। यो तो मन्ने बेरा पट गया, मेरे आगे किसी चपर चपर बोलण लाग रही ना, न्यू ए कोन्या तेरा सुसरा बैठ्या है कि ना बैठ्या है। कहीं भी वे तो जाया करे जो सुणता दिखे। ये भी ना कम आके, जब इन्हें न्यू बेरा सै अक मानणी म्हारी है कोन्या। चलो ठीक सै ले, तो सुन लिए। जा, जा, क्या हो मारो? के करूं? गिलास भी किंग अंदर। यो धर दिया और उधर रख्या है। ला। के जाया हूँ, जब घर में कलेश हो तो बाहर के जी लागे है। कोई बात ना, जाया, काम तो करने ही सै। करने तो पड़े। तमन्ना। हाँ माँ। ये के करण लाग रही सै बेटी? किमे ना माँ, पढ़े थी। ठीक सै। आई मैं न्यू कहूँ थी, तू क्यों अपनी भाभी की गेल्या बहसम बहसा करया करे सारी हाण? ए माँ, के करूँ हूँ मैं? वा जो काम कहवे ना, उन्हें कहते कर दिया करे। सारा दिन उसके साथ लागी रहूँ सूं काम करवाण के, फिर भी वा न्यू ए करया जावे। कोई बात ना, वा ना आई थी जब के हम काम ना करया करें थे। ठीक सै, वो तो मन्ने के कह्या कर तू काम की। फिर माँ, मैं के काम की नाटू हूँ? पर बेरा ना क्यों आज उसकी आदत खराब हो रही है। उस बात का तो मन्ने बेरा सै, इब वो तेरा बाबू चा पीवे था, उड़े जाकर ने सिर पर खड़ी होगी और लागी ओळी सोळी बोलने। आई कोई गली पड़ोस का सुने तो के कहे, बहू का न्यू बोलना अच्छा लागे सै? अच्छा तो ना लागता माँ, पर या बात उसने भी सोचनी चाहिए। वा तो सोचती कोन्या, पर बेटी हमने सोचनी पड़ेगी या बात तो। ठीक सै माँ, मैं तो सारी ही सोचू हूँ, ज्यां तै मैं बोलती कोन्या, ना बेरा ना वा तो के के सुणा बो करे है। कोई बात ना बेटी, न्यू कहा करे, दो बात सुन ले ते किमे छोटे बाप की ना होती। ठीक सै माँ, पर फालतू बोलेगी तो माँ सुनी भी ना जावे। ना बेटी, मैं तो या शिक्षा ना दूं, न्यू कहा करे, लाड चाहता हूँ माँ बाप के, अर पीहर तो भाई भाभियां का ही हो सै। ए माँ, मन्ने दिख रहे सैं इसके ढंग, या किसाक मेरा पीहर रहण देगी। ठीक सै बेटी, तू क्यों चिंता करे सै, ये बता हम बैठे हैं। बात सुन, अपनी पढ़ाई का ध्यान दे लिया कर, पेपर भी आ रहे सैं सिर पर। ठीक सै माँ, पढ़े ही थी मैं तो। और रोटी खा ली तने के? हाँ माँ, रोटी तो खा ली। ठीक सै, ले मैं भी देखूं सूं, बन रही होंगी तो मैं भी खा लूं। ठीक सै माँ, खा लो। सुना है के? हाँ। बोल, क्या कोड़ हो गया? सूरज चढ़ रहा है, इब लग नींद ना खुली है के? थोड़ी थकान सी हो रही थी, मखा सोए ले। थकान ना बहुत भारी, खेतां में काम करके आओ सो। की हो गया तो? मैं न्यू कहूँ थी, मैं तो बोलती लागूंगी भूंडी, घर में बात बढ़ेगी, और अपनी भाण अर माँ ने समझा ल्यो। की हो गया? के हो गया के? बारी तक तो सुत्ते रहो, थमने के बेरा घर में के हो सै अर के नी। फिर काम की तो कहती होंगी तने। काम की तो कोई बात तो कोनी, काम का तो सारा दिन लागी रहूं घर में। बात तो या है कि तमन्ना ने काम की क्यों कहे, उसने के काम करना आवे है? बताओ, या कौन सी तुक आली बात हुई? फिर तने नू बेरा है, वो पढ़े है तो तने काम करवाना जरूरी है उस पे। अच्छा, मैं न्यू कहूँ, इतना दिमाग थारे में भगवान ने दे कित तै दिया? मैं के उसके हाथ में तै किताब खोसूं हूँ? ठाली बैठी रहे उस टाइम तो किमे काम में हाथ बटवा सके है, अक मैं एकली ए बांदी हूँ इस घर में। फिर क्या हो गया? वो पढ़े है तो तने बेरा है, तू कर लिया कर काम, उस पर कराना जरूरी है? स्याणा, मैं के उसके हाथ में तै किताब खोसूं हूँ? थोड़ा बहुत काम तो करवा ही सके है, एकली लागी रहूं सारे दिन इस घर में। वो तो मन्ने बेरा है, पर तू भी सोच्या कर किमे, वा तो थोड़े बहुत दिन की है, करना तो तन्ने ही पड़ेगा। ठीक सै, मान गई। अगले घर जाके भी पढ़ेगी के, किताबी कीड़ा ही बनी रहेगी के? उत काम ना करना के, उरे तै किमे सीखेगी जबे तो करेगी जाके। वा बात तो ठीक सै तेरी। फिर, अर माँ पे काम करवाती मैं वो भूंडी लागूं, जब माँ पे करवाण लाग गई, तो फिर बिना फालतू की बात बनाएंगी। सही सै, कोई ना, मैं माँ तै बातचीत कर लूंगा। अर इसकी बात देख नू सै, उरे सै इतने पढ़ ले है, फिर आगे जाके बेरा ना पढ़ण दे ना पढ़ण दे कोई। हाँ, मेरी बात क्यों कोन समझ रहे? मैं नू कह रही पढ़ो जब तक पढ़ो, लेकिन ठाली टेम में तो एक दो काम में हाथ बटवा दे किमे मन्ने भी सहारा हो जा। ब्याह पाछे के याद करूंगी इसने? सही कहे या बात तो तू। कोई ना, धीरे धीरे आदत पड़ जाएगी। ठीक सै, थम माँ तै बात करियो। स्याणा, मैं तो कती हार ली इतना काम कर करके। ठीक सै प्रिया, मैं माँ तै बात करूंगा आज। ठीक सै, खड़े हो ल्यो, न्हा ल्यो धो ल्यो। ठीक सै। चाह तो बना के दिए। ल्याऊं सूं। माँ, बाहर देख किसी ठंडी हवा चाल रही है। हाँ बेटी, पर न्यू सै गर्मी भी घणी होण लागी, तो छां सुहावैगी। हाँ माँ, अर मैं न्यू कहती माँ, वो भाई ना उठा है? उठ तो रह्या होगा, पर वा ए बात सै, उठ्या अर ना उठ्या, म्हारे खातर तो बराबर सै। बन्नो के कमरे तै बाहर लिकड़ै जब ना। हाँ, वा भी सारे दिन उसका खोपड़ा खाए जावे। खोपड़ा ना खामती, उन्नै पढ़ाई पढ़ावै सै। हाँ माँ, इब तो भाई भी उसके सिखाया में चाल रहा है, सीधे मुंह बात ही ना करता। के करें बेटी, जमाना इसा आ रह्या सै, बीरबानियां तै न्यारा कुछ दिखता ही ना इन रिंगटां नै आजकल। छोड़ माँ, सुण लेगी तो वरे ही आ लेगी सुण के, वरे रोळा और घाल लेगी। माँ, के बतलाण लाग रही है? के बात, खुल गई नींद? क्यों, के हो गया? सोण भी ना द्यो के तू? सोवै ही सै, और करै भी के है? अरे, सोण नै रात थोड़ी हो ज्या सै, तन्नै न्यू बेरा टाइम के हो रह्या है? के हो गया तो माँ? थोड़ी थकान सी हो रही थी, मखा ले सो ल्यूं, जै मारे सुत्या था। इसनै के बेरा माँ टेम का, के हो रह्या है अर के ना। तन्नै बेरा ना टेम का, जबानी लड़ाणा जाणै है, किमे काम भी करणा जाणै है। सुबह 4 बजे उठ के पढ़ूं सूं। हाँ ठीक सै, पढ़े सै तो अच्छी बात सै, पर थोड़ा घणा किमे काम में भी हाथ बटवा दिया कर तेरी भाभी की गेली। देख ले माँ, आ गया ना भाई बात पे। अरे, या किमे काम ना करती के, अक सारे में वा ए टूट रही सै? माँ, ना करती जब भी तो मैं कहूँ हूँ, अर तन्नै भी अच्छी शिक्षा देणी चाहिए इस तै, इसनै भी आगे घर जाणा है फिर। हाँ, मैं तो इन्नै अच्छी शिक्षा देण लाग रही सूं, पर तू जुण सी शिक्षा पढ़ण लाग रह्या सै आजकल, उस पर ध्यान दे ले नै। माँ, सारा ध्यान है मन्नै, अर कोई इसमें बुराई कोनी, ठीक है। काल नै ब्याह भी करांगे, आगला ही फिर के जवाब आवैंगे, छोरी काम ना करै, इसी इसी बात सुणन नै मिल जाएंगी। ठीक कहवै सै बेटा, जब तै बहू आई सै ना, जब तै तन्नै माँ अर बेटी में, भाण में सारी कमी दिखण लाग गी सै। माँ, यो बहम है थारा दिमाग का। मैं जो बात कहूँ, सही ए कहूँ हूँ, अर जै थामनै बुरी लागै सै तो न्यू मान ल्यो बस। अरे भाई, बात सुण, सारे दिन उसके साथ काम करवाण के लागी रहूं हूँ। मन्नै तो देखी ना बेबे आज की काम करती कदे तै। तू के घर में रहवै है जो तू काम देखता फिरेगा कि के कर रही है अर के ना? और कित रहूं मैं? कोई पंचायती ना इसा मैं बाहर बैठ के बात करता हूँ किते। भाई, तन्नै क्यों दिखेंगे म्हारे काम करे ओड़े? भाई, बात सै, तेरे तो एक काम करे सै अर दो गिणवा दे है। म्हारे काम गिणनिया कोई सै कोन्या। उसके आण तै पहले म्हारे काम कौन करके जाया करता? सारा दिन उस कमरे में बड़्या रहे है। हाँ, सही है, बस ये गीत गाया कर तू तो, काम कुछ करणा नहीं तन्नै। ठीक सै बेटा, हम तो किमे कह दें, वा भी तन्नै गीती लागै सै, अर वा किमे कह दे, वा तन्नै करती सौ की सौ साची लागै है। ए माँ, बात अच्छी ही कहूँ मैं तो, अर तन्नै बुरी लाग रही है आज मेरी। आगे आ जाएंगे तो नाई आले बाल सै। ठीक है सै बेटा, इब म्हारी पढ़ाई ना पढ़ै, इब तो तू दूसरे कह दे पढ़ण लाग लिया सै। ठीक सै माँ, मेरी तो समझ में आवै कोनी थारै, अर क्यों बहसबाजी करी मन्नै। भाई, घर में रह्या कर, बेरा पाटै कुण के काम करै सै अर के ना। तो घर में रहूं सूं, घर तै बाहर कित जा रह्या हूँ मैं? घर में रहवै सै तो बाहर भी निकल के देख्या कर, अक कुण कर रह्या है अर कुण ना। न्यू ही सिर पे ना चढ़ै। कोई फायदा ना सै इस तै कहे का। इन्नै तो अपणी बहू ए बहू काम करती दिखै सै, वा माड़ी होगी काम करती करती। सुणै है के? जा। जा। वो आ गया बुलावा। नहीं, वो कह्या करें, बेटे बदलते तो सुणे थे, पर देख लिया आज अपणे घर में बीते सै जब। कत्ते ना मानता माँ यो तो। बेरा ना बेटी, बुढ़ापा किसा जागा इनके आगे तै। इस बेटी नै बाहर ही बैठाए राखे, गोडा के गोडा भिड़ाए, काम ना करण दिए इसनै। ये भी पढ़ रही है। ए माँ। जा, करवा ले, किमे काम है। ठीक सै माँ, बैठण भी ना देती सात घड़ी। कर दो इसके झाड़ू पोछे, अर फेर न्यू कह सै मैं काम में टूट ली। आए प्रिया, आए तू इब ताईं लोट रही, रोटी बणा ले ना खड़ी होकर नै। माँ, मेरे दिमाग में तो कीड़े पड़ ना रहे जो मैं बिना काम नै लोट रही हूँ। मेरे सर में दर्द हो रहा है। ए जब के बात होगी, सर में तो दर्द सै, गोली लेकर नै बणा ले बेटी। हाय माँ, तन्नै तो कती ए शर्म तार के धर दी। मेरे तो सिर में दर्द हो रहा है अर तेरे घर के काम की लाग रही है। जब कौन बणावैगा? इब तेरे सर के दर्द नै लेकर नै सारे भूखे मरां के? माँ, अपनी बेटी पर नहीं बनवा ले, अक तेरे हाथ पैर चालने बंद हो गए मन्नै देख के। ये वा काम करण लाग रही सै अपनी पढ़ाई का। अच्छा, पढ़ाई जरूरी होगी, हम चाहे बेशक तै मर जाओ, पर घर का काम जरूरी। जब दवाई ले ले, मरण की बात कौन सी आगी इसमें? दवाई तो ले ली, फिर इसी भी कौन सी दवाई आगी जो लेंदी 1 मिनट में आराम हो जा है? ठीक सै, जब आराम करके ना बना दिए, बनानी तो तन्ने ही पड़ेंगी। या कोई जरूरी कोन्या, लिख कोन राखी कोई धोले कागज पे अक मन्ने ही सारा काम करना सै घर का। मैं तो इब घेर का करके आई हूँ, मेरी तो इतनी हिम्मत कोन्या, काल के ना थारे टिकड़े भी मैं ही पाथूंगी। कोई बात ना, मैं तो बीमार सूं, भूख तो सै कोन्या, जिसने भूख लागे बना ल्यो और खा ल्यो। ठीक सै, ये जवाब दिए। और के जवाब दूं माँ, बातें तू इसी करे है। न्यू तो कहती कोनी, अम्मा दवाई ली सै, माड़ी वार में आराम हो जाएगा जब बना दूंगी। ना, हिम्मत कोनी मेरी तो। पहले सोच के बैठी सै अक मेरी हिम्मत कोन्या। हाँ। ये कह देना, मन्ने बनानी कोन्या। न्यू मान ले, बेरा लाग गया ना, कोन्या बनानी, इब खुद तो बना ल्योगे। ठीक सै, देखांगे। आई बड़ी चाल के। बहुत दिन हो गए थारी उंगलियां पर नाचते, इब ना नाचूं। अन्ने कह रोटी बनाने की। तेरा तो सब किमे दुख है बेटी मोर। आगी बेटा? के बात माँ, क्यों बरड़ बरड़ कर रही है? एक किमे ना बरड़ बरड़ कर रही, चल रोटी पवा दे। के बात, उसके के हो गया? बेरा ए ना बेबे, किमे होया सै कि ना होया है। न्यू कह सै, मेरे तो करड़ा सिर में दर्द हो रहा सै। माँ, न्यू पार ना पड़े, आपां ने बेरो सै, वा ढोंग कर रही सै, फिर? बेटी, न्यू तो हमने बेरा सै, पर न्यू कहा करे कि किमे बीमारी हो ना, उसका इलाज हो जाया करे, और ये ड्रामे का अर फंडा का कोई इलाज ना होया करे है। हाँ माँ, या बात तो सही है कि भाई ने किमे कहवां तो उसके तो समझ में आनी नहीं। चाल, बाबू ने किमे कहवांगे। चाल बेबे, सारा तो घेर का करो और फिर घर का फूको। चाल माँ। बाबू। हाँ भाई। के सोचे है बैठा बैठा? के सोचूं था भाई, किमे ना, मैं तो आराम करता बैठा था। देख ले, फिर किमे कहवांगे तो तू भी न्यू कहेगा अक आच्छी बात कोनी ये, तू क्यों कहवै बहू ने? के देख लूं, के कर दिया ये बहू ने? किसे काम का हाथ नहीं लगामती, सारी हाण ओळी बोले है। ये तो सारी हाण खसमाना हो गया, के करूं मैं तो? बाबू, आज तो रोटियां ताई भी मना कर दिया। अच्छा, तेरे ताई भी पूछ गई के या बात? अरे बाबू तो पूछाण आगी। पूछण ने के सै भाभी, मैं भी घर में ही रहूं हूँ। बाबू। रोटियां का टाइम हो रहा सै बेबे, अर भाई बच्चे भी रोटियां खाण ताई तेरा बाबू आ रहा सै। माँ, तन्ने न्यू तो बड़ी जल्दी बता दी बाबू तै अक बहू रोटी ना बना रही, न्यू ना बताई अक क्यों ना बना रही। तो बेटा तू बता दे क्यों ना बनाई, के बात सै? घर में कलेश तो अच्छा कोनी होंदा भाई। बाबू, मेरी तबीयत खराब सै, ज्यां तै मैं आराम कर रही थी, पर माँ के के या बात समझ में आवे सै? ये समझ में आ रही थी, जब मैं तन्ने कही थी, मैं कहा बेटी दवाई ले ले। रहण दे माँ, तन्ने न्यू ना कही दवाई ले ले, तू तो न्यू कह रही थी अक दवाई लेके लाग जा काम के। आए जब दवाई लेके भी तो आराम हो जाया करे सै। ठीक सै माँ, रहण दो, मन्ने थारे तै कोई बात ना करनी। और रही बात काम की, तो मेरे पे काम ना बने, सीधी बात या सै। हाँ तो सारा रोला यो ही सै, तेरे पे काम ना बने। क्यों? रोला तो यो भी सै अक तू काम ना करती, मेरे बराबर की हो रही सै, ना तो इस घर तै ताड़ते इसने और ना काम का लगाते। तेरे ते फालतू काम करूँ हूँ। हाँ करे फालतू काम, बिना फालतू के काम तो तू सारे करे है। बीमार आदमी इतना फालतू ना बोल्या करे, तेरे बीमारी होती ना तो तू इतनी ना उछलती। इस मुंह ने बंद कर ले, घणी फालतू ना बोले। ठीक है वैसे बेबे, हमें फालतू बोले सै, तू तो किमे कहती ए कोन्या। माँ, जै इसे घर में शांति राखनी है ना, तो अपनी बेटी ने लेके न्यारे हो जाओ। की ते न्यारे हो जावां ए? ए भाई भाई होते तो न्यारे खूब देखे, बेटी ने बे भाण भाई भी न्यारे होवेंगे के इबे? क्यों ना होवेंगे, दाऊ हो जा, घर में राड़ तै अच्छी तो बाड़ सही। सही कवे है। अरे बेटा, एक के तो छोरा हमारा की लाइन लाग रही, किस ते न्यारे होवां? न्यारे। बाबू, माँ बेटी घणो ए काम करे सै, कर लेंगी, के बड़ी बात सै? आज ताई कदे घेर में नहीं जाण दी सै। रहण दे माँ। ये घर के चार काम करती है ना, भीतर भीतर पाटे है। हाँ, हाँ, अपने चार काम इस बेटी पे करवाया करना। ये तो बहू आ रही सै, या तेरी बराबर में कोना बस आण के नाड़े। क्यों? अपनी इस बेटी पे करवाया करना काम। ये किसकी बराबरी पकड़न लाग रही सै? ननद सै तेरी, 2 दिन की सै, के बेरा कद की कद जाती रहेगी। बेरा ना, या पहला घर तै बाहर जागी, या मन्ने करवा के छोड़ेगी, करके फेर घर तै बाहर क्यों करो ने? अच्छी बात कोना बेटी है तेरी। देखो जी, तम तो सो रहे थे और के के कहण लाग रहे हैं मन्ने। झूठ बोलण लाग रही है, मैं सारी सुणन लाग रहा तेरी उरे खड़े होके। पर जी मन्ने चुप हो जा बेशरम, ठा तेरा झोला झंडी, घर तै बाहर हो ले। अरे तू किस लाग रहे हो थम? माँ देखो ना के कह रहे हैं। सही कह रहा हूँ मैं, बेशरम, शर्म नहीं आवै तन्ने। बावला हो गया के बेटा? हैं? न्यू छोटी छोटी बातां पर घर खराब ना करया करते अपना। सही कहूँ माँ, इसने शर्म कोनी आवे। और तेरा माँ बाप के गेली जै या कहानी बन रही हो तब? मन्ने माफ कर दो। माँ, मन्ने माफ कर दे, अनभोल में मेरे पे बहुत बड़ी गलती होगी। कोई बात ना बेटी, इसी गलती होए जाया करे, या उम्र इसी से। माँ, बस इबकै इबकै माफी दे दो, आगा तै कदे कोई गलती नहीं करूंगी। बेटी, हमने तो माफ करे राखी से, कोई बात ना, इब अपने घर ने संभाल सुथरी ढाला, और दोनों ननद भाभी राजी राजी रहा करो। हाँ माँ। श्याणा, तम भी माफ कर दो। कर दे बेटा। करे राखी माँ मन्ने तो माफ। ठीक से। ठीक से भाई, अपना रल मिल के रहा करो बेटा, है ना? देख के सुथरे लागोगे। आ दोनों ननद भाभी मिलकर ना रोटी बना।